जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। संगवारी हो, बड़ा खुशी के बात हे, हमर छत्तीसगढ़ के कल्चर, जो कि हम छत्तीसगढ़ म आज बढ़िया जीवन यापन करत हन और धीरे-धीरे देखत हन छत्तीसगढ़ के काफ़ी सारे चीज़ ह नंदात जात हे, जो कि आज हमन राका झलमला पहुँचे हन और आज एकरा बैठे टकेश साहू जी, जेकर आज सगाई रहिस हवय और सगाई होए के बाद में हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति परंपरा हवय कि खान पान, जैसे कि अभी हमन पूरी रोटी खात हन, ये पूरी रोटी खाबो और ओकर बाद ये जो है आप मन ला दिखात हन दूध भात और सब्जी। तो संगवारी हो, हमर साथ में काफ़ी हमर छत्तीसगढ़िया भाई मन सब हवय, आप मन ला दिखात हन। और काकर आज यहाँ सगाई होइस हवय, एला गुड़ नरियर बोलथे ना, आज गुड़ नरियर फूटिस हवय भाई के। टकेश साहू जी, कहाँ के रहने वाले? तोर गाँव कोन हरे? डोरिया। चार भांठा डोरिया। चार भांठा डोरिया, बेमेतरा। थाना कहाँ थे? बेमेतरा। बेमेतरा थे। ठीक, ठीक। बेमेतरा के रहने वाला है और बहुत खुशी की बात है संगवारी हो, जो कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति परंपरा ला हमर छत्तीसगढ़िया और हमर गाँव के लोगन मन बचा के चलत हे। बहुत खुशी की बात है। आज देखथन शहर मन म काफ़ी सारे ढपोचला है, देखो आप मन, ये सब है छत्तीसगढ़ के गाँव के कल्चर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जोहार छत्तीसगढ़।